दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आज री जो मेन बात है, इणो टॉपिक ओ है कि अगर भगवान री भक्ति करे और संत महात्मा बण जावे और जो अच्छो माला फेरणियो साधु बणनो होवे, तो इण संसार रे मांई सत्व रज तम, यानी सतोगुण, तमोगुण, रजोगुण, तीन गुण है। आं तीन गुणां री तिकड़म मूं अलग रेवे तो इज भक्ति कर सके, और आं तीन गुणां री अगर तिकड़म रे लालच में आयगो होवे तो वो भक्ति नी कर सके। तो इण टॉपिक माथे सभी दोस्तां ने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय महादेव री। तो दोस्तों, आज री जो बात है, आ बात बहुत अच्छी ज्ञान री आपने सुणावां। और इणो हुंकारो देवण वाला चौधरी साहब श्रीमान सुरताराम जी लोल साहब गांव झाक बाड़मेर और सुरताराम जी बेरड़ साहब गांव झाक और दीपाराम जी लोल साहब गांव झाक हुंकारो दे रिया है। और सारा ही सज्जन आप बहुत अच्छी ज्ञान री बात सुणो सा। अब सुरताराम जी, कवियां लोकां री कल्पना हुया करे है, अलग अलग बातां में समझाया है कि भाई इण संसार में तरह तरह रा संत महात्मा हुए है। तो एक कवि कांई कह्यो है कि नख राता नैण राता, संत महात्मा रो कह्यो है कि आंख में रंग होई, शरीर में दुबळा पतळा होई, कारण के बाने कोई चीज रो सवाद नहीं है। और 24 घंटा में चाहे भली एक टाइम हो, चाहे दो टाइम भोजन, जो मिर्च रोटी मिलगी तो आधी दूधी जीम न आपरी निरंत कर ली और साचे मन ऊं राम जी री माला फेरी। नख राता नैण राता हाड़ खड़खड़ा होय, नारी पूछे रे कंता, ए साधु रा लक्षण जोय। ए संत महात्मा रा गुण बताया है। हाँ सा, जद कह्यो है कि बेता जल वे निर्मला, बेतो पाणी होय नी, तो उण जगह पर हाथ बीजा धो, अर चळू भर भर वो पाणी अच्छो नहर रो या नंदी रो वे तो पी सकां। बेता जल वे निर्मला अर पड़िया गंदा होय, साधु तो रमता भला ज्यांरे दाग न लागे कोई। संत महात्मा एक जगह मोटी मोटी बिल्डिंग बणा परा उठे कोई हात पीढ़ी उठे थोड़ी रेवणो बाने। और माला फेरे तो एक राम कुटिया में ही फेर सके। अब अठीनू कांई होय चौधरी साहब सुरताराम जी, अर पौराणिक काल री बात है, आपरे सुणियोड़ा है, महर्षि कपिल मुनि हुया, बहुत ही अच्छा मतलब भगत हुया, ज्यूं अवतारी पुरुष हा। तो कपिल मुनि देखो तपस्या तपी बीकानेर रे कने कोलायत। तो कोलायत ओ तीर्थ है, कोलायत जी रो जको बहुत ही बड़ो तलाव बणियोड़ो है और इण साल भर रे मांई लाखों री संख्या में श्रद्धालु बठे आवे और कपिल मुनि रो वो तीर्थ है। उण जगह लोग, उण जगह उण तलाव में स्नान करणो अपणी काया रा पातक झड़े है। तो एक समय री बात ही और विंध्याचल पर्वत, विंध्याचल पर्वत माथे आप कपिल मुनि जी कोई भ्रमण करने वास्ते पधारिया हा। अब उण जगह भ्रमण करता करता आप कई दिन तक उठे धूणो लगान आप तपस्या तापी। तो अच्छा, जो माला फेरणिया संत महात्मा बाबा डूंगरपुरी, भावपुरी, धर्मपुरी, ये तो महान संत हुया है, तो ये तो भगवान रा अवतारी हा। अब महात्मा जी कपिल मुनि जी रो ठा पड़ियो, म्हारे पासे विंध्याचल कने ज एक नगरी ही, और बिण नगरी रे मायने एक साहूकार रो लड़को, तो बिनो नाम हो नंदलाल। अब वो मन में सोचियो कि आपां दो भाई हां, तो छोटकियो भाई है जको आपरी शादी कर ली, अर माता पिता री सेवा करी, अर मैं माता पिता हूँ आज्ञा ले और जे भक्ति रो मार्ग अपणाय लियो हूँ, तो म्हारो है जको जीवन सुधर। अब देखो बांरे केड़ो भाव आयो सुरताराम जी। जद कवि कह्यो है कि भक्ति उपजे भाव से, आ भक्ति भाव ज उपजिया करे हो। भक्ति उपजे भाव से अर नहीं भक्ति रे वंश। हिरणाकुश घर प्रहलाद जनमियो, राजा उग्रसेन रे कंस। अब देखो हिरणाकश्यप केड़ो दुष्ट हो, जकने घरे भगत प्रहलाद जनमियो। और उग्रसेन खुद राजा भगत हा, जकां रे बेटो कंस जन्मियो, छह भाणजां ने पछाड़ पछाड़ मारिया। तो आ भक्ति भाव ज उपजिया करे है। अर कर्म जोग अच्छा हुवे तो ही अच्छी औलाद होया करे है। जणा कह्यो, चीलर छाणा नीपजे, डेरिया में ढगला होय, आछा रे घरे माड़ा जलमे, जद बे जाति रा तामक जोय। भैंसिया रो कहे जावण मूळ आवे, जण चांदणा पाडा लावे। ठीक है नी? तो मतलब परिवार रो जावण मूळ आवे, जण एड़ा चांद बेरी औलाद जलम जावे, अर पछे बारू लोग रिश्तेदारी करणी छोड़ दिया करे। अब अठीनू ऋषि महात्मा कपिल मुनि जी बात ही भगवान रा जीव माळा फेरे है। अर वो नंदलाल साहूकार रो लड़को सुणी रे, ओ हो हो, जे एड़ा गुरु महाराज रो आशीर्वाद अपणे ऊपर हो जावे, तो पछे नव निध हो जान अपणो जीवन सफल होय। तो देखो कवि कांई कहवे है कि संत समागम हरि कथा, तुलसीदास जी एक चौपाई में कह्यो है कि इण संसार में दूजोड़ा काम तो बड़े हो रहा है, एक तो अच्छा संत महात्मा रा दर्शन अन बारो आशीर्वाद भाग बिना नी मिले। संत समागम हरि कथा, अपणे घरे सत्संग कथा भागवत, चाहे अरबों खरबों रुपया है तो लिखिया बिना कथा नी बचाईजे। संत समागम हरि कथा अर तुलसी दुर्लभ दोय, सुत, सुत नाव बेटे ने, औलाद ने कहे, सुत द्वारा नाव मकान ने कहवे, और रिपियो, ए तो देखो पापी रे खने ही वे है। भाई, हत्यारो है बिण खने रिपिया न घणा ही बिल्डिंग है बिने। हाँ, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत द्वारा और लक्ष्मी ए पापी के भी होय, ये चीजां पापी रे ही वे, पण संत समागम पापी ने नी मिलिया करे। अब वो नंदलाल सीधो ही विंध्याचल पर्वत माथे, अर गुरु महाराज विराजमान होयोड़ा, अर आप जाय परो दंडोत प्रणाम करिया है। गुरु महाराज कपिल मुनि देख बोलिया, ओ हो हो हो, आओ भाई नंदलाल, आओ भाई नंदलाल। वे तो महान पुरुष है। कहे ओ साहूकार रो लड़को हामी झांकियो। आ रा रा रा, बावजी ने तो पहली बार आंरा दर्शन करिया हूँ। अर म्हारो नाम लेन बतलायो, जणा महात्मा तो कोई अलग हिसाब रा लागे। अब गुरुजी हूँ प्रणाम कर बैठो। हाँ भाई, बोलो। के बावजी, मैं आपरी शोभा सुणी और आपरा दर्शन होया जणा मने पक्को पूर्ण विश्वास होगो। मैं आपरी है जको सेवा रे मायने रहणो चाहूँ। गुरु महाराज कह्यो, नहीं भाई, मैं किनो भी गृहस्थ जीवन है, ओ मैं छोड़ावणो नी चाहूँ। और अगर थारो जे भगवान री भक्ति रो मन वे, तो गृहस्थ में रहन करे तो और ही बढ़िया है। है के री गृहस्थ में रह और तू भक्ति करजे और माता पिता री सेवा करजे। कारण के औलाद रे वास्ते माता पिता हूँ बढ़न नी तो कोई दान है, नहीं कोई पुण्य है, नहीं कोई तीर्थ है, नहीं कोई व्रत है। माता पिता परमात्मा नाम किनो भगवान रो है। औलाद रे वास्ते माँ बाप भगवान हूँ ऊपर होया करे। अब पिताजी हूँ माँ हूँ तो बोलियन चार पर हुया, हम के हूँ द्वारका गियो, अर पछे अपणा डोकरदास जी बस लेगा जको चार धाम जाने हो। भले 16 धाम जाओ कोनी धने तो भाई फर्क हुवे कोनी भाई, तू जावे जितो ही। क्यों? पहली सेवा माता पिता री। माता पिता परमात्मा और पति सेवा गुरु ज्ञान। स्त्री रे वास्ते पति सेवा। तो जो पति पत्नी आपस में प्रेम हूँ रहवे और बा स्त्री पति रो मान सम्मान करे तो बिने कोई नी तो गुरु करनी जरूरत है, और नी उण स्त्री ने कोई तीर्थ जावणी जरूरत है। वो अपणो संत महात्मा कविजन कह्यो है, माता पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, इणसे रिल मिल चालिए वो नर चतुर सुजान। जो समझदार होय नी, बा औलाद माता पिता री सेवा करी। और तो वो कह नी, भगवान कृष्ण 5000 वर्ष पहले ही कह्यो कि भाई एड़ो कठिन कलयुग आवे है। इण कलयुग रे मायने माता पिता गुरु गौ माता री बहुत ही कदर हट जावेला। तो बे बातां धीरे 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 होवण लागी है। बिल्कुल। अरे थाने कहवे कृष्ण मुरारी पांडवां एक पोरो आवेला भारी। कलयुग कठिन पाप रो पोरो और नेम छोड़ेला नर नारी। स्त्री नेम छोड़ दियो तो पुरुष नेम छोड़ दियो। पुरुष घरूं रवाने होने रे बाद में ना मालूम वो कोई भी कार्य कर सके, कि अठे म्हारी पत्नी थोड़ी है नजदीक में, और पुरुष बारे गयो तो स्त्री कुछ भी कर सके। बिना थंबे आकाश खड़ो, हगलो कोई माखण नी डूबो है। सती जती आज रे दिन भी मिले है। कलयुग कठिन पाप रो पोरो, नेम छोड़ियो नर नारी। अरे जद वर्ण संकर आरे पुत्र जनमसी रे, वे वंश रा खोगारी। बो पछे भाई ने भाई मारे, कारण थोड़ो पैदाइशी में फर्क रियोड़ो है। ए कृष्ण भगवान 5000 वर्ष पहला ए बातां बताई दी। अरे थाने केवे कृष्ण मुरारी पांडवां, एक पोरो आवेला भारी। एड़ो पाप रो पोरो आवेला और थे सती हो भगत हो, थे बे कलयुग री बातां नजरां देख नी सकोला। अब उणी टेम रे माई चौधरी साहब आपने कहूं, अर कपिल मुनि जी देखन बोलिया, हे नंदलाल, तू घरे रे गृहस्थ रे मायने और भाई भक्ति करजे, मैं तने शब्द देऊं। ओ तो बावजी रा चरण झेलन कहो, बावजी मारो तो न तारो तो। मैं तो तेवड़न आयो, ऊगो चढ़ी है धो, उतरी पेले भो। पक्की धारणा कर, अर माता पिता रे कनूं आज्ञा लेन आयो हूँ। और मैं एक ही बात कही, ए माताजी, पिताजी, मारे जो मन रे माई भक्ति रो भाव है, और मारी भक्ति में आप मने कोई मना मत करजो। तो गुरु महाराज, आप अगर मने आशीर्वाद देवो, तो ही हूँ आपरा चरण छोड़ूं, बाकी मैं चरण आपरा छोड़ूं ही नी, निरंजन रे परो मारो प्राण त्याग दूं। अब सुरताराम जी, गुरु महाराज कपिल मुनि घणा ही समझायो बिने, बो प्रतिज्ञा धार ली। गुरु महाराज बिने हामी झांकियो, लागे तो छोरो खरीको है। कारण काई के भरिया सो हबड़के नहीं। आपां खेत रे माई निनाण करां, थोड़ो घड़ो आधो है, दो लोटा रो डपड़क डपड़क कर परो न आपां ने भिंजोई दे। अर हागे पूरो भरियोड़ो वे दो को ले जो भिंजोण सवाल ही कोनी। भरिया सो हबड़के नहीं रे हबड़के सो आधा, मरदां संदी पारका बोलिया न लाधा। आदमी बोलता ही ठा पड़ जाई कि वो संस्कारवान है कि नी है। एक शब्द वो आपां ने ध्यान पड़ जाई, बो आन बैठो कीकर है, अर चार भाई से तमात बोड़िया बात करो अन बिचे बो कीकर बोलियो, ठा पड़ जाई कि ये संस्कारवान नहीं है, संस्कारहीन है। तो जो भरियो होई बो कदी हबड़के कोनी, ओछो होई बो उत्पात करी, हमेशा ही वो कायदो हुया करे। अब गुरु महाराज उणने पहचान करी के लागे तो समझदार है। तो देख बच्चा, 12-12 साल तक प्रतिज्ञा धारण बैठे और भक्ति करे, तो ही है जको भगवान री प्राप्ति हुवे है। और बाकी आ थोड़ी ज्ञान नहीं, ध्यान नहीं, चित्त नहीं, माला में राबड़ी हबोड़े बाबो बैठो धर्मशाला में। बाबो है जको मोटे मोटे मिणिया री माला न हाथ मिणिया रम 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 रम, बाबे रे मन में के दही न राब छोरा जीमगा तो हूँ रंजू ही कोनी। अब बोलो, बाबे री नीति तो दही में न राब रे मायने, ए हाथ मिणिया हाथे लेवे, तो बे कोई चार गेड़ा काटणो भलो थोड़ी हुया करे। ठीक है नी? जणा उण टाइम रे माई गुरु महाराज कह्यो, रे भाई नंदलाल, 12 बरस तक तू कठोर तपस्या कर सकेला? इणमें भूखो भी रहणो पड़ेला थने 6-6 महीना। के बाबजी, मैं भली 12 बरस भूखो रह जाऊं, पण माने आप आशीर्वाद देवो। तो देख भाई नंदलाल, ओ है संसार मोह माया रो जाल है। माया के बंधन में फंसकर हंसकर जन्म गमाई रह्यो। दया धर्म को छोड़ के पापी तू पापज को संग लाई रह्यो। सत का सौदा हरदम कर ले, तज खोटा व्यापार। अरे भजन बिना रे बंदा सनातन धर्म में इस जीना ही है बेकार। तो अगर सच्चे मनूं भगवान री माला नी फेरे तो साधु बनने रो कोई मतलब नहीं है। अब गुरु महाराज आशीर्वाद देते वक्त कह्यो, आज तू मारो शिष्य है, पण तीन गुणां री तिकड़ मूं अळगो रेजे। है के है बळे के रे बच्चा, सबूं पहलो ज्ञान थने ओ बताऊं, तीन गुणां री तिकड़म रे वश में मत आजे, बाने त्यागन कर दे। तो बाबजी किकर, मैं तो एक अजे बालक अवस्था में हूं। तो देख भाई, इण संसार में तीन गुण है, तीन गुण और पांच तत्व, 25 प्रकृति और 10 इंद्री रो मिलान करन अपणो स्थूल पूतलो बनायो है। पांच तत्व री ईंट बनाई, गारो तीन गुणां को। अरे आवत जावत कछु नहीं दीखे रे माई थंभ हवा को। अरे मन रे रटले नाम हरा को, बिन रटिया मुश्किल होसी बंदा, खेलेला काल झड़ाको। तो भाई तीन गुण पांच तत्व अपणो शरीर बणियो है, पण आ तीन गुणां री तिकड़म रे बस में आईगो तो थारूं भक्ति नी वेला, अर तू नरक रो है जको अधिकारी होय जावेला। तो किकर बाबजी? के सत्व, सतोगुण थारे में ज्यादा आयगो, तो थारे कने भक्ति रो प्रभाव ज्यादा हो जाला। अर थारे मन रे मांई मोद आ जाई थने के मैं तो मैं ही हूं, मैं जचे जकने आशीर्वाद देऊं तो न्याल कर दूं, अर फटकार देऊं तो बिने खत्म कर दूं। तो ओ भी अच्छो नहीं है। अब जे थारे मांई रजोगुण रो ज्यादा वासो होगो तो स्त्री हूं तने मोह हो जाई कि ओ हो हो सुंदर स्त्री है, अर इणूं मोह हो जाई तो हमूदो ही तू भक्ति हूं कट जावेला। और जे तमोगुण में थारे कने माया आयगी तो वो रावण वाली बात है कि म्हारे जिता पुत्र परिवार ने एड़ा गढ़ की नहीं, भगवान राम जी थोड़ी है तो बनवासी है, ए म्हारो कांई कर सके? भाई, ए दो भाई उलबाणे पगां फिरे, ए म्हारो कांई बाल ही बांको कर नहीं सके। जणा कुंभकर्ण है जको पहली मंदोदरी ने कह्यो कि म्हारे भाई साहब ने हमजाऊं जे मानता वे तो। मंदोदरी घणी कोशिश करी, समझाया। अरे रावण ने समझावे राणी ते बात नहीं मानी अभिमानी। घणा ही समझाया पण वो कह पछे हुण गाल आयोड़ो हो। जद कुंभकर्ण जान हाथ जोड़, हे म्हारा भाई, आप त्रिलोकी रा राजा हो, मैं एक विनती करने वास्ते आयो आपने। रावण बैठो आपरे सिंहासन माथे। हाँ बोल भाई कुंभकर्ण। तो के आप मने युद्ध रे वास्ते जगायो के राम जी री सेना हूं युद्ध करनो है, तो मैं आपरी आज्ञा रो उल्लंघन तो नी करूं, पर मने एक बात एड़ी समझ में आई और मैं आपरी राणी मंदोदरी हूं बात करी हूं। मलूं के मालदे सा बुद्धि कीजे, गुड़ दियां मर जा जण जहर क्यों दीजे। है के री, अगर जे राम जी हूं समझौतो होगो वे, तो भाई थे ही सुरक्षित, मैं ही सुरक्षित और इण लंका रो खे नाश नहीं वे। के रावण डग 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 हंसियो, क्यों वो तो पछे अभिमान हो मायने। जद उण टेम रे मांय सुरताराम जी कुंभकर्ण हाथ जोड़न कहवे, ए भाई, जे थारो राज मुकुट जाय परा उठे रामादल में और भगवान राम जी चरणां में मेल देजो, अर बे रघुकुल नंदन मर्यादा पुरुषोत्तम है, थाने क्षमा कर दे और सीता जी ने पुगाई दो। रावण कह्यो, वा रे कुंभकर्ण, म्हारो भाई होय परो अन थूं आ बात करे। ए बेटी रा बा, लंकापति रावण रो ही भूंडो लागी। क्यों? सुण कुंभा रावण कहे आण भिड़ाणो अंक। रावण कह्यो, कुंभकर्ण, मैं मूर्ख नहीं हूं। रावण चार वेद छह शास्त्र रो ज्ञाता हो। रावण जैड़ो विद्वान पंडित स्वर्ग मृत्यु पताल तीन लोक रे मांय नी हो। आप किने भी पूछ सको, मैं तो एक अनपढ़ आदमी हूं। रावण जैड़ो विद्वान पंडित संसार में नी हो। जिण टेम रे मायने सेतु बणावे, उण टेम में सेतु बंधे तू रामेश्वर महादेव री स्थापना करी नी, भेळू रेत रो शिवलिंग बणायो लंका उण समुद्र कने। जणा उण टेम में के यज्ञ करणो, तो बिण मायने आहुति मंत्र, ए मंत्र बोले नी यज्ञ में, ए रावण रे ज बणायोड़ा है, ए रावण रे श्रीमुख ऊं बणायोड़ा है। जणा कह्यो, अब इण जगह अच्छो प्रख्यात पंडित आवणो चाहिए, और वो पंडित आन इण जगह मंत्र उच्चारण करे, जणा भगवान महादेव रामेश्वर लिंग री स्थापना होवे। जणा पछे रावण ने निमंत्रण भेजियो। तो रावण देखो कितो विद्वान हो के रामेश्वर महादेव शिवलिंग री स्थापना भगवान राम जी एकला नी कर सके। वो वरदान एक बारी अर्धांगनी गलजोड़ो जोड़ खने बैठे तो ही जे जको हुवे, बाकी वे कोनी। तो आपरे पुष्पक विमान रे मायने सीता जी ने हाथे लेन आयो और विमान अलगो छोड़ियो। राम जी ने जिते कोई बात रो पतो नी हो। जणा कह्यो अब तो आपरी अर्धांगनी, रावण आयो नी, तो रावण ने पंडित बणान बुलायो के जणा उण हाथ में झगड़ो कर नी सके। कह्यो, हे पंडित जी, आप आयगा और अब इण शिवलिंग स्थापना री तैयारी करो। तो कह्यो, जजमान, आपकी अर्धांगनी कठे, आधा अंग री धणियाणी? जणा उण टाइम राम जी एकदम मोळा पड़गा। अब राम जी ने तो हगळी ठा के ओ इज लेन गियो। तो कह्यो, पत्नी साथ में हुवे तो ही आ स्थापना हुवे, ई गिणीजे कोनी। जणा एकदम राम जी रो चेहरो उतरियो नी। उण टाइम रे मायने रावण कह्यो, आई चिंता मत करो, आई मैं सुविधा करी हूं के। है के, है करी, आ सुविधा ही म्हारे हाथे है। मैं माता सीता जी ने हाथे लेन आयो। देखो केड़ो विद्वान पंडित हो। जणा कुंभकर्ण कह्यो, ओ रावण कह्यो, हे कुंभा, थने ध्यान नी, थूं म्हारो भाई है घणो ही, कि म्हारो भाई इतो बलवान है, त्रिलोकी रो राजा है, अर हूँ जान हाथ जोड़ भूंडो लगाऊं। सुण कुंभा रावण कहे आण भिड़ाणो अंक, जे पाये पड़ां रघुनाथ रे तो या लाखों नी रेवे लंक। हमें लंका री म्यादा होगी पूरी। अर अब जे हाव ही भूंडो लगावां जान हाथा जोड़ी कर, नहीं तो दुनिया में बात तो करी के भाई आपरो पूरो परिवार रो खेनाश कर लियो और खुद रो नाश होगो, पण रावण हार को माने नहीं। भाई अंतिम सांस तक लड़तो रियो। जो कुंभकर्ण थने इण बात रो ध्यान नहीं है और हमें इण लंका री म्यादा पूरी होगी, आ लंका म्हारे राज में रह कोनी। तो आ भी एक जोग संजोग री बात होया करे। अब सुरताराम जी उण टाइम में कपिल मुनि जी बिने आशीर्वाद दे परो अर कह्यो भाई देख, सतव रज तम ए तीन ही गुण है, तीन गुणां री तिकड़ मूं अळगो रेजे, बाकी थारी भक्ति रे मांय बिजोग पड़ जाला। अब ओ नंदलाल माळा फेरणी शुरू करी। अब माळा फेरता फेरता बो कह नी, माळा फेरत युग भया और मिटिया नी मन का फेर, कर का मणिका ने छोड़ दे और मन का मणिका फेर। के कर ना हाथ रे मांय मोटा मोटा मिणिया यूं लोगां ने बतावणो नी वे है। अंतरात्मा हूँ जो भगवान रो नाम लेवे, बा माळा हुया करे। अब गुरु महाराज कह रे भाई मैं तो भ्रमण माथे जाऊं हूँ और तू नंदलाल साचे मन ऊं अब भक्ति चले ज्यूं थारी भक्ति करतो रहजे। आ तीन चीजां रो पूरो ध्यान राखजे। हो बाबजी राख। 12 बरस तक सच्चे मन ऊं तपस्या करी। अरे एक दिन रो समाजोग हुयो, आप उण विंध्याचल पर्वत रे माथे घूमने वास्ते गियो। अब घूमता घूमता एक जगह कोई एक पत्थर मोटो गिड़ो, बिण नीचे एक सवरण ज्यूं उणने चमकती कोई चीज दिखी। अब आ सोने री वस्तु दिखी, इनके एक दूजो पत्थर लेन खोदियो, मायनूं मोहरां न सिक्का निकलना हरू हुया। अर नंदलाल देखियो, आ रा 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 रा, अठे तो कोई खजानो है। पण गुरु महाराज रे कह्योड़ो के भाई आ चीज काम री नहीं है। हंसी खेल हराम है जो जन चाहे राम, माया मंदिर सुंदरी ये साधु के नहीं काम। के महाराज है के मीराबाई म्हारी चेली, तो मीराबाई दुख तो भगवा लिया न बळे हाथे राख लिया, तन भक्ति नहीं हुया करे। अरे बाबजी रे पंजाब नेशनल में, SBI में, ICI में खातो नहीं लेणो कांई, बांने तो दो रोटी जोईजे। अगर माळा फेरणी वे, अर फॉर्च्यूनर गाड़ी नहीं, पगां रे मायने लकड़ी री खड़ाऊ, अर पैदल यात्रा भ्रमण करिया करे। बड़ा बड़ा साधु संत महात्मा हुया नी। अब अठीनूं है जको आप मन में विचार करियो तो गुरु महाराज वचन दियो कि तू मने याद करता ही मैं थारे हामी प्रकट हो जाऊंला। अब वो पाछो धूणे माथे आन कह्यो, हे गुरु महाराज, मने कोई धन दौलत ऊं लालच मने नी है, मने तो आपरो आशीर्वाद चाहिए। पण इण प्रकार मैं सोने री मोहरां, सिक्का, ईंटां देखी हूँ, तो म्हारे मन में एक विचार आयो कि आ माया मने लेन कोई इकट्ठी करणी है नी। मैं इणूं बहुत ही बड़ो एक तो आश्रम बणाऊं म्हारा गुरु कपिल मुनि जी रे नाम रो, एक कपिल सरोवर बणाई दूं, एक प्याऊ और धर्मशाल बणाई दूं। सब परमार्थ रो काम करूं। सरवर तरवर संत जन चौथा वरसे में, परमार्थ रे कारणे ए चारों धारी देह। गुरु महाराज कह्यो, बच्चा थारी इच्छा है, मैं तो थने कह दियो तीन गुणां री तिकड़म हूँ दूर रहिजे। इत्तो कहन गुरु महाराज तो अलोप होगा। ओ चेलो पूगो जो अंगोछे रे मांई बे मोहरां न बीजी बांध बांध लावे, ए राम कुटिया में भेळी करी। तो देखो माया रो तप हरेक हूँ सुरताराम जी झिलिया नी करे। अब मन में विचार आयो कि बढ़िया आश्रम बणावां, तो इण नगरी रे मांयनूं कोई अच्छो बढ़िया कारीगर सिलावटा ने बुलावां। अब नगरी में जान पतो लगायो, बे कह्यो भाई म्हारे अठे बहुत ही अच्छा सिलावटा कारीगर बैठा है, जको थे ठेको दो तो ठेको दे दो, अर रोजीना दिहाड़ी हूँ लाओ तो दिहाड़ी हूँ लियो। अब एक लालची ठेकेदार हो जकने वो आश्रम बणावणो ठेको दे दियो। अब बिना बे 20-25 आदमी मजूर न बेवे, ओ जावे जो अंगोछे रे मांई बा पोटली बांध लावे, लो थारे कितो है हिसाब जको ले लो। ठेकेदार लालची घणो, अंत लोभी। बो कह्यो रे निंगे तो करो, ए महाराज एकला अठे भाकर माथे रेवे, ए रिपिया निठे ही कोनी, एड़ो कोई बेरो खोदियोड़ो है रिपियां रो है कांई। तो सुरताराम जी के आदमी चाहे कठे भी फिरो, काया ने कोई डर नहीं होया करे। माया। थोड़ो घणो बिण कने जोखो होई नी, तो बिने भली दिल्ली बम्बई रो काम कोनी है, जोधपुर जयपुर रो खतरो होया करे, माया ने डर होया करे। अब बे ठेकेदार रे एकदम बो कोठे पाप वापरियो। बिनो एक खास मजूर हो, बो निंगे करण आयो, रे बावजी तो एक अड़ी हिल्ला आगी ले परी, अर पछे उठूं दोबा भर भर मोरां न सोने रा सिक्का काढे। अरे जणा आपां तो हाथ रे आळ हूं बैठा अठी भाटा हूं माथा फोड़ी करां तो। महाराज रो कंट्रोल करो पहली तो। अब देखो, वो धन दौलत ने ज्यादा देखी नी, जणा बो अंत लोभ हुयो। तो के हमें बावजी ने जको काबू करो। अब ठेकेदार बंधणो मंगाई परो न कांकड़ रे मांय एक माठा कोई ताड़ वृक्ष हो, बिण पेड़ रे चारूं मेर आंटा देन महाराज रे मुंडा माथे अंगोछियो बांध काबू कर दिया। हमें महाराज हूं बोलीजे ही नी। अर बे यूं रड़ियां करे नाक हूं ईज। अब उण जगह हूं खोद न बे मोरां न बीजी नी जको लेन बो तो आपरे। कारण के पापी के मन मांयने बसे सदाई पाप। जो एड़ी खराब नीति रा होय नी, बांरे मन रे मांय आ ईज रहे कि के तो आपस में भाई भाई ने लड़ावो, किनो बुरो करो, किनो हगपण तोड़ो, अर आपस में कीं करन रांझो करो जो आपस में परिवार परिवार खने नी बैठ सके। क्यों एड़ा में फाफड़मल हुवे, बांरो काम वही हुवे। अब रात भर पूरा दुख पाया बे चेलो जी। सुबह दो एक घड़ी दिन चढ़ियो न कई एवड़ आळा उठूं जावण लागा न आप हूं, हूं, हूं करे। हेंग कह्यो रे बे अपणे अठे एक चेलो जी है, माळा फेरे नी बे आज बांधियोड़ा कीकर, कोई तपस्या करे। अब वे दो एक गेवा आळा जका आई परा न महाराज ने खोलिया। मुंडा माथूं अंगोछियो आगो लियो, बावजी आपरी आ हालत। अरे के म्हारे में तो एड़ी हुई न बो ठेकेदार मने तो मार देवतो, पण बांधिया हुई है जको धक्को। अब आप पाछा राम कुटिया रे कने आन अरदास करी, हे गुरु महाराज, आप मने वचन दियो हो। अर गुरु महाराज प्रकट होन कह्यो, रे भाई, मैं थने ना दी नी, तीन गुणां री तिकड़म हूं तू अळगो रेजे। अर बेटी रा बाप, तू इण माया रे बंधन में आयगो। तो मैं तो परमार्थ रो काम पोळायो, धर्मशाला, गौशाला, पाठशाला, एड़ी चीज भली बणाओ। अरे कि नहीं, हगा हाळो ही काम को दे। थारे अगर भक्ति करणी वे तो इतो जंजाल में मत पड़। तो के हमें इणूं आगे ध्यान राखजे, थारी जान जावती थने जीवतो छोड़ दी, बाकी थारे गळे रे मांय फांसी बणान ऊंचो टेरता थने। तो के बावजी, हमें तो अब ध्यान राखी, थने एक गुण रो तो पूरो ज्ञान मिल हीज गयो है। तो बावजी, हमें मैं म्हारी भक्ति करूं। अब भगवान उणी परीक्षा लेणी के वो कितो किरी माथे रह सके है। सत मत छोड़ी साहिबा, सत छोड़िया पत जाय, सत रे बांधी पृथ्वी राजा फेर मिले ना आय। राणी तारामती कह्यो, हे पतिदेव, इती मन में कायरता मत लाओ। और कलवे रे घरे बेचिया राजा हरिचंद ने तो, और राणी ने एक गणिका रे घरे बेची। राजा रे आंख्यां में अश्रु धारा बहे जणा कह्यो, हे पतिदेव, सत मत छोड़। और जिण टाइम में तळाव माथे वो घड़ो नी ऊंचियो, 7 दिन रा भूखा हा, कह्यो, हे राणी, अठे कोई नी देखे, आपां दोई पति पत्नी जां, मने थे घड़ो ऊंचाई दो। नहीं, मैं जे थाने घड़ो ऊंचाई दियो नी, तो अपणो सत टूट जाला। टूट जाए। ए राजा, एक दिन अपणो दिन अच्छो आवेला, उण टेम रे मायने आपां पाछा प्रेम हूं मिलांला न हागे नगरी में रेवांला। पण समय समय री बात हुया करे है। कारण मजबूतीपणो रखणो दिल में, दिल को दरियाव दरसावणो ना। अरे चलणो कुल रीत बडेरन की, बिन स्वार्थ बैर बसावणो ना। हाँ, वी लेणो नी, देणो नी, ई दुश्मनी करलां आपां जान। बा बिल्कुल कोई मतलब नहीं है। उपकार भलाई हो तो हो, जे किनो आपां भलो नी कर सकां तो उणो बुरो तो मत करो। एन गरीब रे छोरा रो हगपण वे जान, अरे मैं कणा कर थारे छोरा ने मिर्गी आवे, उण तो घणी नी आवे, पण वो हगपण तोड़ावणो। के आयोड़ का के रा, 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 पण छोरी फदुकड़ी ने पर रुळाई देता। और तो छोरा ने मिर्गी आवे। अब वो तो ये तिकड़म लगाई के भाई यार रिश्तो तोड़ावणो, पण वा गरीब रे तो एक शब्द घणो ही वे। मजबूतीपणो रखणो दिल में, दिल को दरियाव दरसावणो ना, चलणो कुल रीत बडेरन की, बिन स्वार्थ बैर बसावणो ना। उपकार भलाई हो तो हो, हरि से हेत हटावणो ना। अरे चिमनेश कहे मिल रहणो सदा, मर जावणो है फिर आवणो ना। दूजी बार वो एड़ो शरीर चौधरी साहब आपां ने नी मिलेला। बार बार चांदणी रातां नहीं है। 84 लाख जिया जूण काटी, जणा एकर आपां ने मनुष्य देही रा ए 100 वर्ष मिलिया है। और ए जे बिरथा गमाई दिया तो दूसरी बार एड़ो शरीर नी मिलेला। ए देखो केड़ा सुंदर हाथ है, पैर है, इण जागा खुर अर पंजा हुगा तो आपां कांई नी कर सकां। पो रे महीने रे मांई बळद ने बारे बांधियोड़ो है, उठे ओटे में बेवणो बिण हारे कोनी है। तो इण संसार में इण नर तन ऊं ऊंचो कोई जमारो है ही नहीं। अब उणी टेम रे मायने भगवान परीक्षा लेवणे वास्ते 2-4 महीना बदीतमान होया, चेलो जी बैठा विंध्याचल माथे माळा फेरे। और एक कुबेर रे उठूं यक्ष कन्या, बहुत ही सुंदर, यक्ष कन्या तो सुंदर ही है। भगवान यक्ष कन्या ने भेजी, 18 साल री तो उम्र। अरे 16 सिणगार सजियोड़ी, हुण गांव री होळी, जयपुर री दियाळी, बूबला री बहन, जलाल री हाळी। दल जी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचणी, रुक्मणी रे एलाण। बोले मीठा बोल भली एक भामणी, काळे बादल मांई चमके दामणी। अरे ज्यूं चंदन केरे रूख लिपटी नागणी, धिन सखी रो भाग जाई बड़ भागणी। अब अठीनूं देखो तो बा रीमा का झीमा का रीमा का झीमा का, आंगळियां मूंगफळियां, दांत दाड़म रा बीज, होठां हिंगोळू ढोळियो, चोटी वासक नाग। अब आई परीन, महात्मा जी प्रणाम। के नंदलाल, वो नंदलाल नांव पलट नंददास दिरायो। क्यों? पछे भगवा धारण कर लिया। अब नंददास हामी झांकियो। अर मन में बा गुरुजी आळी बात याद आई। के गुरुजी कयो भाई सतो गुण, रजो गुण, तमो गुण, तीन री तिकड़म ऊं अळगो रेजे। तो तमो गुण आळी में मांई म्हारे हाची हुई, माया भेळी करी। अर मने मार देवता जो गुरु महाराज रा आशीर्वाद हूं बचियो। अब रजोगुण में मोह हुया करे सुरताराम जी। रजोगुण आई नी अपण में के वो म्हारो बेटो है, वो पोतो है, ना बेटी है, वो परिवार है, आ पत्नी है, आ सुंदर है, वो रजोगुण आई जद ए अपणी एड़ी प्रकृतियां होय। अब वो देख बोलियो, ए बाहर जा, तू कुण है? तू थारे रस्ते जा, मैं सन्यासी हूँ, मने तो थारूं स्त्री हूं कोई लेणो देणो ही नहीं है। आ देखन बोली, मैं यक्ष कन्या हूँ और म्हारे पिता शादी करता तो मैं तो बिल्कुल मना करती। माता पिता हूं आज्ञा लेन आई हूँ कि अगर मैं जको ब्याव करूंला तो मैं नंददास जी रे साथ में ब्याव करूंला। और आज हूं 5 साल पहला मैं 13 साल री और आपरी शोभा हुणी, उण दिन मैं आपने म्हारा पति मान लिया। अब मने पति री कोई जरूरत नहीं है। मैं तो आपरी भली विधवा बणन म्हारो जीवन पूरो कर लियो, पण पति मैं आपने ज मानियो। अब मैं दूसरो म्हारो इण संसार में बड़ो है जको पिता है, छोटो म्हारो भाई, वो बेटे समान है। अरे तू आई कठूं, थने मैं जाणूं नी, बात नी, तू 5 बर होया के मैं खामद राजा बणाई लिया। अब आई कोई वे थळ ठेठ बेटी पेट में घर जवाई बेगो आजे। तो के ए महात्मा, मैं तो आपने पति मान लिया। अर अगर जे आप म्हारी बात नी राखो तो मैं आपने दुराशीष दूंला। नंददास देखियो रे बेटो, तो माडे ही आन बिजोग पड़े है। अब घणी समझाई वा तो हाँ भी पांच पांवडा माथे बैठ। अन्न पाणी त्यागन कर देऊं, पण मैं तो अठूं आपने छोड़ नी जाऊं। अब वा थोड़ी आवाज आई दे चेला, रजोगुण से नरक रो अधिकारी हो जाला। अब इण सुंदरता रे मोह माया रे जाल में पड़गो, तो थारे इत्ता साल री माळा फेरोड़ी एड़ी जाती रेला। अब धीरे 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 4-6 महीना तक बा फल फ्रूट बीजा खाए नी बठे रहगी। अर के ओ इने देख बा रोज कांई सिंगार सजे। अर सुंदरता देखो, आ भी एक शक्ति है, कम नहीं है। तो शक्ति स्त्री है जको एक अग्नि रूपा है, पुरुष एक घी रो घड़ो है। घी रो घड़ो अग्नि रे कने मेलते घी ने वो पिघलनो पड़े, भले केड़ो ही ठसियोड़ो घी वे तो। आ एक संसार री रीत है। अब बा रोज अच्छा अच्छा सिंगार सजे, अर बिनी सुंदरता देखता देखता एक दिन मन में विचार आयो, ओहो, बिचारी आई म्हारो विश्वास कर लियो। अर विश्वास रू बैठी है। के इने हामी थोड़ो भरी नजर झांकियो, यक्ष कन्या ने विश्वास आयो। बा उठूं उठ ने हाथ जोड़, हे पतिदेव, बस मैं थारो पति हूं ही नी, तू माडे पति क्यूंकर बणा? हे पतिदेव, मने आपरी सेवा रे मांई राख लो और मने मोह माया भोग विलास हूं कुछ नहीं लेणो है। सिर्फ मने तो आपरे चरणां री सेवा रो मौको मिल जा, तो म्हारो जीवन धन्य हो जावे। कह्यो, मैं स्त्री जाति रो पल्लो ही नी बेटूं, नजदीक नी आण दूं। तो पत्नी हूं मैं आपरी, और आप नारद मुनि ने अरदास करन पूछो कि भगवान विष्णु संसार रे मायने ब्रह्मा, विष्णु, महेश, उत्पत्ति, स्थिति और महाप्रलय, तीन देव, तीन कार्य सौंप्योड़ा है। ब्रह्मा जी उत्पत्ति करे, विष्णु भगवान पालन पोषण करे और पृथ्वी माथे पाप फैल जावे, जणे त्रिनेत्र महादेव संहार कर देवे। तो विष्णु भगवान है, शेष जी री साया माथे पोढ़ी आए ने उण जागा लक्ष्मी जी बांरा चरण दबावे। तो बांरा चरण दबावे तो पतिदेव, मैं आपरा चरण दबावणा चाहूं और मने कांई को चाहिए। बा के ने आंगळी पकड़, पुणचो पकड़ लो। अर नंददास मन में जाणियो रे आज इतो टेम हुयो ना मने पति माने है, तो भली मानो, आपां ने औलाद पैदा करणी नी और इणूं मैं पल्लो ही भींटूं नी। अर आशा की अमर धन निर्धनिया जीवंत, नारी पिंडा मोलवे मिर्गा माल चरंत। शिकारी घरूं धनुष कबाण ले परो रवाने हुयो। अर बिणी लुगाई पड़ोस में गी, एक ठाठियो लेन। ए ओ बाई फदकू बाई री मम्मी, मने 2 किलो बाजरी दो, म्हारा टाबरिया भूखा है। तू बाई पाछी कठूं दे? के म्हारे फदकुड़ी रे पापा शिकार लेवण ने गया है, किस्तूरी मृग री। जको हमार 2 घंटा हूं पाछा आई नी, जरा बा किस्तूरी बेच न बा पैर बाजरी लाऊं तो पाछी दे। अब देखो वो मिर्गो तो जंगल में चरे है, अर जिते बाने लादो ही नी वो कठे है, पण बा आशा अखी अमर धन होया करे। और एक आशा होगी बिने। जणा कह्यो आशा अखी अमर धन, बिल्कुल गरीब है, जकने रेवण ने टपरी नी है। वो केवे, कांई टाबरां री मां होच करे, एक दिन भगवान री मेहरबानी हो, पाणी बढ़िया आरसीसी छत रो बैठक रो बणावां, अर दो मंजिल बंगलो बणावां, एक पछे बढ़िया फॉर्च्यूनर गाड़ी लावां। अब वो यूं मन में आशा करतो करतो बूढ़ो होन पैंकड़ बोल जावे, पण फूफो न बुआ लारो छोड़े ही कोनी। पण अखी अमर धन होया करे आशा। अब अठीनूं ओ देखन बोलियो, मैं थारूं पल्लो नी भींट सकूं। अरे बाबजी, आपरा चरण दबाऊं मैं तो। अब बा धीरे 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 नजदीक आन चरण दबावे, मैं तो लक्ष्मी हूं ना, आप विष्णु जी हो। अब एड़ा धीरे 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 मोह माया रे मायने पड़ियो, जको कोई कायदो होया करे। अर नजरूं नजर मिली ने एक दूसरा में प्रेम रे वशीभूत होण लाग। अब एड़ा प्रेम रे वशीभूत होया कि बा थोड़ी दूर घूमने कठी बाग में जावती घड़ी दो घड़ी, तो वो नंददास देखतो पड़ा, अजे आई कोनी अर्धांगनी। इतो बिण मोह माया रे मांई बंधन में बंधगो। अब 5 साल तक एड़ो मोह माया में बांध परो ने एक दिन उठूं अलोप होगी। अरे नंदलाल कूकणो हरू होयो रे, म्हारी लक्ष्मी कठे गी परी। अरे म्हारी लक्ष्मी कठे गी परी। देखो मोह माया रे बंधन में पड़ियो। ओ घणा हाय त्राय मचावण लागो। उण टाइम रे मायने कपिल मुनि जी प्रकट होया, ए नंददास, तू भक्ति नी कर सके। ए बाबजी, अर म्हारे साथ रे मायने आप ओ चक्कर कांई चलायो? तो के देख, मैं थने कह्यो, तीन गुणां री तिकड़म हूं तू दूर रह जा, आंरो त्यागन कर दे। तो बाबजी, म्हारा बा चरण दबावती म्हारी अर्धांगनी ही। तो के बा यक्ष कन्या ही और बा थारी परीक्षा लेवणे वास्ते आई ही, अर बा आपरी माया हांवट ली। तो हमें थारे भक्ति बाबजी, हमें मैं तो जे भगवान खुदो खुद आ जाए नी तो मैं म्हारी आंख ही नी खोलूं। अर पूर्ण विश्वास कर लियो, मने तो भक्ति करणी है। तो तू इण पर्वत माथे बैठो भक्ति कर। अर अब थारे मन रे मांई कोई तरह रो तीन गुणां री तिकड़म रो लेप मत लागण दे। अब अठीनूं भक्ति हरू करी सुरताराम जी, तो भक्ति करता करता देखो एड़ो सीझियो, जको आ मोटी अडंबर डाढी न पचकेसी बधगी और माला फेरणो तो घणो फर्क पड़िया करे, अंतःकरण भी शुद्ध हो जावे। अब एड़ा वचन सिद्धि हुया, अर कोई आवे, ए बाबजी नंददास जी महाराज, मैं गरीब हूँ, दुखी हूँ, तो के बच्चा ले, ए ले, ओ थारे घरे ले जा और देव स्थान रो आलो बठे मेल देजे, धूप करजे और किने कहजे मती, बस थारे घर में कोई कमी नी रहे। एड़ा वचन सिद्धि हुया। अब दियो एक ने, दियो दो ने, कोई तो माथा री पचकेसी रो न कोई डाढी रो। अब देता देता आछी बात लोकायत री होय, दुनिया रो कायदो होया करे। के गांव रा कह्यो रे भाईड़ा फलाण जी रे काले पिरूं भूखा मरता हा, अर विण झूपड़ा रो छज्जी बिखरियोड़ो, हमें बायड़ा है पाटां री हाळां बणाई है। अर बळद गाड़ी लाया है, लुगायां रे तिमणिया फेरियोड़ा न हुयो कांई? अरे के वे बावजी बैठा तपस्या करे नी नंददास जी। आ सब बांरो आशीर्वाद है। हमें हगळाई कानी कानी लालच हुया करे है। माखी बैठी सेत पर पंख रही चिपकाय, उड़णे रा सांसा भया र लालच बुरी बलाय। अरे मनवा वो मार्ग मत झेल जो कुसंग रा दोषण लागे। कुसंग रो दोषण लागे वो मार्ग काम रो नहीं हुया करे। चार पगां री गावड़ी बा खेत परायो खाय। पछा वार उठूं बे बिने टोळ ठेठ ढाणिया के लिए, पण बा तो आदत पड़ी होड़ी पाछी जावे। चार पगां री गावड़ी खेत परायो खाय, लखण बंधावे गळे डींगरो न पछे गोडा फोड़ फोड़ आय। पछे बो आखिरी में डींगरो बांधे, जण अठूं पछे बे नळियां हुलड़ीजण लाग जा, जण बा जावती पछे थोड़ो नेचो करे, तो ओ लालच हुया करे। अब उणी टेम रे मांई दुनिया जावणी हारू ई हुणियो एक जणो, हुणिया दो। अरे आगे हूं आगे बाजे राम रणताळो, खेतो जी, पीतो जी, हरको जी, नेमो जी, नारायण जी, डूंगर जी, पेमो जी, करतो जी, हगळा एक हाथे। अरे पड़ोसी गांवां रे मांयने ठा पड़ी। अर पछे जाणे बा जनता गाड़ी रा डब्बा जूतिया है। अब बावजी तो आगे तपस्या रे मांई बैठा। अर तपस्या लगायोड़ी जो के भाई मैं तो 12 महीना पहली पल नी खोलूं। ए गांव रा चारूं मेर फिरे न बावजी हरिओम, बावजी हरिओम, तो बावजी तो बोले ही नी। और जका ने बाने बाळ दिया नी बे है जको बड़ा न्याल होयोड़ा। बे को भाई म्हाने तो बावजी दिया तो मनो कई लालची हला। जाऊं लोगों ने बावजी खुद तकलीफ देखी। अर आपां ईज नी वे तो एक एक अपणा हाथ ईज ले लो खनी। अब सैकड़ों संख्या हुई बारे गांव रा घणा हा, बावजी तो पल में हा, पल खोल नी सके। अब कोई तो बे डाढी रा न, मूछां रा न, माथा आळा न, हैंग एक एक पांती आया, आपस रे मांयने बो बिने पटके ने बो बिने पटके। क्यों लालच हो लातां री लापी, मुखिया रो हीरो, अर सूंटिया रो चूरमो, पुरनाळो पदकुड़ी रो बीरो। अब बो तो जाणे म्हारे हाथ नी आवेला, बो जाणे कई कई जोर जाफड़ा मारी जो बचका भर लिया। तो और उठे कोई बाहर भी खेत तो बायोड़ो हो कोनी बचे। बावजी रे हगळो माथो न डाढी रो प्लेटफार्म साफ करन घायल कर दिया। माथे में अंके जाणे स्टील री थाळी रो पींदो वे ज्यूं कर दिया। अर गांव रा जो चिगर दिया अंके ज। अर बो बिनू आगे न बो बिनू आगे। अरे गुरु महाराज पल खोली न कह, जाओ रे दुष्टां नुगरा, थारे पूरा परिवार में हात पीढ़ी में सब गंजा ही गंजा होवेला के। ठीक है नी भाई, थे म्हारे एक साधु रे साथ रे मांयने ओ काम करियो। अर पहाड़ रे माथे खड़ा होइन गुरु महाराज कपिल मुनि जी ने याद करिया, हे बावजी, म्हारे साथ रे मांयने ओ। अब उण टाइम में कपिल मुनि जी प्रकट होन कह्यो, हे नंददास, भाई तने इतो समझायो मैं। तो समझ नहीं आई। और समझू वे बिने एक शब्द कह दे नी तो वो कदे जीवन भर नी भूलिया करे। नहीं। और बाकी भैंस रे आगे 6 महीना भागवत बांचे तो उन्हें कोई ज्ञान प्राप्त थोड़ी वे। नहीं वे। हे बेटी रा बाप, तने मैं कह्यो तीन गुण री तिकड़म ने त्यागन कर दे और तू नी करी, तो सतो गुण तो थारे मायने उजई कारण के म्हारे कने बहुत ही बुनु कीर्ति बढ़िया करे। अर के ओ हो हो, महाराज आशीर्वाद दियो तो बस पछे आपां तो न्याल हो जावां। जण मायने सतो गुण हुवे, रजो गुण हूँ स्त्री हूँ और परिवार हूँ प्रेम हो जावे। और तमो गुण रे मायने बा माया कने माया रो अभिमान हो जावे। इण वास्ते बच्चा मैं तने कह्यो तीन गुण री तिकड़म हूँ दूर रहजे। पण इण तीन गुणां री तिकड़म हूँ कोई लाखों करोड़ां में एक संत महात्मा दूर रह सके। बाकी आ मनी राम जी ने है जो कंट्रोल में राखणा हारे री बात नहीं। जद कह्यो कदे के ओ मन सिंह है, कणे तो एकलो ही कोई मार्ग मार्ग बेवे, मैं तो पांच जणा आवे तो धारूं कोई नी। अर हकीकत में तो मैं जो बायां ऊंची खेंच पड़ियो हूं तो एक एक मुक्का में हगळा रेत भेळा मुंडा। कदई को ओ मन सिंह है, कदई को ओ मन सियाळ, हाचोरी में दोनों पहाड़ थोरां री बाड़। अर बोला चाली वाळा दो जणा आवे। अरे भाईड़ा, मायना कर यार, हाथ में दुख लियोड़ा नव नव फेरी रा। कठो हेरी देख, हियाळियो बणनी उठू पछे पार होणो पड़े। अब शरीर हागे ही पण वो मन रे लारे पेवे। कदई क ओ मन सिंह है, कदई क ओ मन सियाळ, अरे कदई क साधु हो चले न कदई क गूंथे जाळ। जणा के मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालिए भाई, पलक पलक मन और। ए चेला, इण मन रे लारे कदे ही नी बेणो। थू मन में विचार करियो कि मैं आश्रम बणाई दूं, प्याऊ बणाई दूं, एरो थोड़ो काम परमार्थ रो कराई दूं, तू माया रे बंधन में एड़ो पड़ियो जो थने बे मार देता। अर उण बाद में तू कह्यो लक्ष्मी जी चरण दबावे विष्णु जी रा, तो आ म्हारे चरणां री सेवा करी। अर तू तो बिने प्रेम बंधन में ही फंसगो। अर उण बाद में थारे मांई सत बापरियो के म्हारे दाढ़ी रे बाल हूं दुनिया न्याल हो जावे। जणा ओ देख ले, थारे हमू दे फेंकड़ी बोलाई दिया। तो के अब तू सिर्फ थारो है जको भक्ति काया रो थारो कल्याण करणो वे, तो तू हरदम म्हारे साथ में ही तो रहणो। और थने नींद, नारी, भूख, प्यास हूं रहित होणो पड़ेला, तो इज भक्ति वे, बाकी भक्ति वे कोई। जणा उण टेम रे मायने वो नंददास बाने वरदान दियो के जाओ भाई, थे म्हारे संत महात्मा री है जको दाढ़ी बाल खोसिया नी, तो थारे हात पीढ़ी में एक एक तो बे जको बाकी ए तीन तरह री बा भूख टाट वेला के। आई मतलब धन टाट अलग वे, एक भूख टाट अन एक डफोल टाट, ए तीन तरह री हुया करे। हकीकत में वो डफोल वालो वो जो फटाफट बतलावते वो एकदम रिया पल माई पड़ी, वो कायदो हुया करे। हाँ सा। जणा कपिल मुनि जी उण बाद रे माई नंददास जी ने आपरे साथ में राखिया और उपदेश दियो। तो इण बात हूं सुरताराम जी ओ ज्ञान मिले कि अगर संत महात्मा बण भगवान री भक्ति करे तो इण तीन गुणां री तिकड़म हूं अळगो रेवे और आंरूं जे रहित रेवे तो इज भक्ति वे। अर आ तीन गुणां री तिकड़म ने नी छोड़े तो बिणूं भक्ति वे कोई। आ बात श्रोता ने सुणाई, केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा। और अगर इण मांई किणी प्रकार री भूल चूक त्रुटि रही हुवे तो मैं आप सब लोगों को हाथ जोड़ क्षमा चाहूं सा। और जो नया मेहमान हो चैनल माथे, वे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने ज्यादा हूं ज्यादा लाइक और शेयर करजो साहब। बोलो श्री शंकर भगवान की जय हो।